गोटेक आदमी केर दू गो बेटा रहें। ओमे से छोटका बेटा बाप के कहलक, ए बा, धन में से जे हिस्सा मोर निकलेला सेके मोके दे देव। बाप दुयो जन ले धन के बांट देलक। बगरा दिन बितियो नहीं रहे कि छोट बेटा सब कुछ समुट बटैर के दूर रह चल गेलक। आ बेटा आओ, सब काम भे गेलक नी? आज बड़ा देरी कर देले। हाँ बाबा, देरी होए के लखे कामे रहे से भी बाबा उ उसट जमीन के मोके खून और पसीना से पटायक है तभे नी माटी सोना उगाई। बेटा माटी संग माटी तो होके पड़ेला, तब जाए के कुदरत हमरे के फसल कर रूप में फल देवेला। तो बगरे थाकल हिस बेटा, जा मुँह हाथ धोई ले तले एके संग खाना खाब। हाँ बाबा, एकने मैं हाथ मुँह धोई का होता हूँ। सुन, छोटका कहाँ है? वो बिहाने से नहीं दिसत है, तोर संग काम करे नहीं जा रे का? ले बाबा, जेके रौरे याद करत रही वो आए गेलक। ले शैतान कर नाम ले और शैतान हाजिर। अरे भलाए आदमी मन, जब छूट के काम करला तो छूट के खाबो करा, छूट के खाबा नहीं तो जोर कहाँ से मिली? गुम के मोर जथारी में बहुत है। लजायक नहीं चाहिए, ई तोहरे कर आपन गारे के, तोहरे के ई सब्जी बेस नहीं लागेल का? नहीं गुम के ऐसा बात ना लगे, बगरे स्वाद है। अरे भाई मजा लेते रहवा तो खावा का के। बेटा, तोय का करे सोब खन अपन कीमती समय के बर्बाद करते रहिस ला? नहीं बा, मैं एकने तो टीवी लगाए रहूं, पढ़ते रहूं, तनी थक जाए रहूं, सोचलो तनी मन बहलाए ले ना। अच्छा, पढ़त रहिस तोय? देखो का पढ़त रहिस। अच्छा, तो यह पढ़त रहिस। देख बेटा, हर चीज कर एक बेरा होएला। खेल एक बेरा खेल, पढ़ एक बेरा पढ़, परमेश्वर सोब देखेला। तो हमरे के तो ठक सकिसला, मुदा परमेश्वर के ठके नहीं पारबे। बेटा, ये दुनिया में आँख कर अभिलाषा और काया कर माया, मन कर घमंड मात्र है। मैं कई दिन से देखत हूँ कि तुम्हें पढ़े ले एको मन नहीं लगाइसला, और ना तो अपन भाई के मदद करिसला, और नहीं तो कम से कम कमियां मन के देखते। मुदा तोर से एहो आसरा करे बेकारे है। रौरे इकर पीछे काले लगल रहीला, एखन ई छोटके आहे, जब बढ़ जाई तो सब अपने आप समझ जाई। ई रकम दिन भर डांट डपट करे बेस नहीं लगे। देख मैं, अगर बाप मुके ये रकम डांटते रही तो मैं घर में रहे वाला नहीं लगे। मतलब साफे है, मुके जबरन घर छोड़क पड़ी। मैं अपन खुशी से जिए चाहो ना, मुके धन में से मोर हिस्सा दे देव, ना रही बांस ना बजी बांसुरी। बेटा, अपन बाप से ई रकम का करे मुंह लगाइसला? अपन के समराय के रखे सीख, आखिर तो हमरे तोर माए बाप ही की, तोर बेस बेकार कर तिहा करे हमरे कर काम है के। तोर माए सुपट कहत है, लाए तो बड़मन से यह रकम बात करल जाएला, और परमेश्वर कर देखे में तो ये बहुते खराब काम है के। मुके समझ में नहीं आवत है तोरे का कहे खो जाता। संपत्ति में से मुके मोर हिस्सा दे देऊ। ई तोय का कहथिस बेटा? मैं जे कहत हूँ से ठीक कहत हूँ। नहीं बेटा, मैं जे कह दिलूँ से कह दिलूँ, बस मुके मोर हिस्सा दे देऊ। का ई तोरा आखिरी फैसला है के? हाँ। तोय का लेनी बुझिसला बेटा, हमरे कर सब कुछ तोरे तो है के। मुके सब नहीं, बस मोर हिस्सा चाहिए, अपन हिस्सा। कुकर्म में सब कुछ खर्च करके ऊ एकदम कंगाल भे गेलक। अचके ऊ रईज में अकाल पड़लक और ऊ भूखे मोरे लगलक और काम खोजे ले हिने हुने भटके लगलक। और ऊ रईज के गोटेक रहवैया जा चल गेलक, ऊ ओके अपन खेत में सुअर चराए ले भेज देलक। अरे भाई का बात है, भीतर ढुके लाई घिस। मालिक मैं काम खोजे ले भूल चला तो कोनो काम होवी मैं करे ले तैयार हूँ। अनेक दिन से खाना भी नहीं खाया हूँ मालिक, मैं भूखे मोरा तो मालिक, मुझे जरूर काम दे दो मालिक, मोर ऊपर दया करो मालिक, मैं रौर गुन गाबो मालिक, रौर कर गुन गाबो। से तो ठीक है, मुदा तोर ले मोर जगह कोनो काम नखे। हाँ अगर तुम चाहबे तो मोर सुअर गुड़ा में काम कर सकिस ला। ठीक है मालिक, मैं काम करे ले तैयार हूँ। और सुन, ई काम के बदले मोर से कोनो चीज कर आसरा ना करबे। अगर रात के सुते खोजबे तो सुअर के गुड़ा में सुत जाबे। और खाए ले मालिक? अरे जे सुअर खावे से के तो खाए लेबे। अच्छा मालिक। ठीक है, ऐसे से काम शुरू कर। हाँ मालिक। और वो चाहत रहे कि जे फर के सुअर खायला सेकरे से पेट भरब। जब ओकर होश खुललक तब कहे लगलक, मोर बाप केर केतई कमिया मन के भात से बगरा रोटी मिलेला और मोय ईजा भूखे मोरत हो। बेटा आज का खाबे बेटा? लड्डू। लड्डू? लड्डू तले और का खाबे बेटा? अरसा रोटी। अरसा रोटी। बेटा ई दुनिया में आँख कर अभिलाषा और काया कर माया मन कर घमंड मात्रा है। बेटा तो ई भूल मत करबे। ए बा, मैं सड़क कर विरुद्ध और देखे में बहुत बड़ पाप करूं। अब मैं ही लायक न को कि रोर बेटा कहाबो। बाबा मुके गोटेक धांगर लेके राख ले, मुके माफ कर देव बाबा, माफ कर देव। मैं रोर गुनाह करूं, मुके माफ कर दो बा, माफ कर दो। कैसे जाबू बाबा तो हरा घरा रे, कैसे जाबू बाबा तो हरा घरा रे, दशा मोर बिगड़ल हे बाबा, दशा मोर बिगड़ल हे। कतय दिना से आना नहीं मिले, कतय दिना से आना नहीं मिले, आँखी के रोशनी निझी गेलै बाबा, डहर देखी डहर नहीं सूझ। क्षमा करू बाबा और अपन बेटा के, क्षमा करू बाबा और अपन बेटा के, मोहे यहाँ बड़ा भारी पापी बाबा, मोहे यहाँ बड़ा भारी पापी। ए बाबा, मैं सड़क कर विरोध और देखे में बहुत बड़ पाप कर रहा हूँ। अब मैं ये लायक न को कि और बेटा कहाँ बो। मोके गोटे धांगर लेके रख ले, मोके माफ कर दो बाबा, मोर और गुनाह करो। नहीं बेटा नहीं, नीक कांदे ना, तोय तो मोर दिल कर टुकड़ा है किस बेटा, तोय मोर प्राण है किस। मोके मोके आसरा रहे कि एक दिन तोय जरूर घुरी आवे। मोय मोय सोब खन तोरी आसरा करत रहूं और तोर माए रात रात भर जागत रहे और कांदते रहत रहे बेटा। ए बाबा, मोर और कहल के नी मान के बहुत बड़ पाप करूँ, बहुत बड़ पाप करूँ, मुके माफ कर दो बाबा, मुके क्षमा कर दो, मुके और गोटे मौका दो बाबा, बस एक मौका, मैं ऐसा भूल नहीं करबो बाबा, कहियो नहीं करबो। बेटा बेटा बेटा, अरे तो के देखते मोर सगर दुख भुलाए गेलो। बिहान कर हेरा लगर सांझी पर गोर घुरेला, तू के हेराल नहीं कहना बेटा, हमरे तो रहे आश्रय छोड़ दे रही। मुदा मुदा बेसे बेस घर आए गेले। गोटे पाप खातिर इकर से बढ़ के का खुशी होवी क्यों कर हेराल बेटा बेसे बेस घूर के आए जाई मोर सोना। अरे ये बहरी यहाँ आओ तो बाहर आए के देख तो के आए तोर बेटा। बेटा कहाँ जा रहीस बेटा? माँ मोके माफ कर दे। बेटा कहाँ जा रहीस बेटा? मोके माफ कर दे माँ। अपन दशा कैसे बनाए के रखीस बेटा? बेटा अरे गावा भैया सुना हो, मोर बेटा हेरा जाए रे से आज घुरी आलक है, जे मोर जाए रे से जी गेलक है। अरे चामू दामू और घसिया तोरे मन कने हा, मोर बेटा ले नवा लुगा लेके आवा, उकर हाथ ले सोना कर अंगूठी लेके आवा, उकर गोड़ ले नवा जूता कीन के लाना। अरे गोटा गांव के न्योता देवा ताकि हमरे जुइम के खान पियान करब और खुशी मनाब। सुना तो घर में बजा गाजा का करे हुआ थे? हजूर छोट मालिक आ है। छोट मालिक? रौर छोटका भाई घर घूर के आ है, उकरे आवे खुशी में मालिक आसे पासे कर आदमी मन के खाए के लिए न्योता कर है। हाँ। हजूर भीतरे चलो, मालिक रौर असरा देखे लायक है। अरे बेटा तू इजे का लगिन खड़ा हिस? बाबा ये सब का होवे लायक है और केकर ले होवत है? अरे बेटा तोर छोटका भाई घर घूर के आलक है नी, ए खातिर। तो इकर में इतना खुशी कर का बात है? काले तोर छोट भाई इतना दिन बीतल पाछे घर घुई रहे, इकर से बढ़ के और कैसन खुशी हो सकेला। बाबा रोवरे मोर मेहनत और ईमानदारी कर बहुत अच्छा ही नाम देवत ही। नहीं बेटा, तोय मोके गलत सोचे लागिस। चल भीतरे जाए के अपन भाई से भेटाओ। ओहे भाई से जे अपन हिस्सा लेके रौरे और मोके लाइथ मार के घर से बाहर चल जाए रहे। रौरे तो मोके कखनो अपन संगी मन संगे खुशी मनाए के लिए मौका नहीं देली। बेटा तोय तो हमेशा मोर संगे हिस और जे मोर हेके से सोब तोरे हेके। ई बेरा इसन गोठियाए के बेरा ना लगे बेटा, मुदा खुशी मनाए कर हेके। बेटा तोर छोट भाई मोर जा रहे, अब जी गेलक है। वो हमरे जैसे हेराए जा रहे बेटा, आज मिल गेलक। आओ आज से लगभग 2000 बछर पहले यीशु मसीह इस दुनिया में सुसमाचार सुनात रहे और कहानी बताए के आदमी मन के समझात रहे कि अपन पाप से पछतावा। आज हमरो हो अपन पिता परमेश्वर के छोड़ के उड़ाव पुत्र जैसन दुनिया के खराब काम में अपन जिंदगी बितात रही और भटक गेली। सब कोई अपन अपन डहर चुन ले हैं, मुदा जिंदा पिता परमेश्वर स्वर्ग से सब कोई के देखा थे। ई दुनिया में खाली आँख केर माया, शरीर केर माया और मन केर घमंड आहे। से ले परमेश्वर चाहेला कि आदमी अपन अपन पाप से मन फिराए के और पछताए के पिता परमेश्वर जा घुर आओ। ई फिल्म पवित्र बाइबल केर लूका रचित सुसमाचार केर 15 अध्याय 11 पद से 32 पद तक लेवल जाए है।